मनरे धरनी एटा ता मनर कथा नुह सुन तमे उकिल परामर्श कर आमे केस लड़िबा जेते टका खर्च हबो आमे खर्च करिबा खाऊ बा चार चीनी पकेबा को पैसा नहीं चली आसिले केस रे टंका खर्च करिबा बौमा आई तमे को चा करि सिकिनो तम बुनियाद रे के केबे चार चीनी पके सिकिना ए बोली चा मनुष्य पियंती हे लियो तम चा किता तम साहस तो कम नुए तमे बड़ भाई को ऊपर चा पड़लो जो मत देड़सुर ऊपर चा पड़लो आ हाथ टाकू सबले ओटा मारी आउछु बपू अरे तू बहुमा को ऊपर रागुछु काहे कहलो अरे से कौन जानी सुनी चाटा फोपाड़ी छंदी अरे फोपाड़ू थिले बाजी गला ता छड़ा चाटा गरम नाही ठंडा चारे कौन किछि हबो अरे देखुनो किछि आइले हे पपू अरे भूलटा गीतार नुह भूलटा होची मोर कहि कि ना तम भाई को चा कपटा मो भूल ले गीता को दे देइथिली ए गीता मोर भूल ही जाइछि तो भूल एमिति भूल मौ केबे करिबिनी मु तो हाथ धरुछि अबे हट तमे माने हेला सब थर्ड ग्रेड रो लोक तम मन को पाखे रोइबा को मते घृणा लागुची आउ जदी पदा किछि कहू ना किछि मारिबनी कोन ना तबे मोर कोन करबा मते मारि दे मते जिया फाड़ी देबी ओ अरे मु पर ठिया होइछि सुनुच भाई साहब कौन कहूची तमे खाली चुप रुह एटा सीधा नहीं तो बप्पा घरे मु छाड़ देबी तमे मते धमक दोछ तमे कोन भाबिछ मु गोटे फुटपाथ रो छियो तमर एमिति सस्ता धमक रे मु डरी जिबी हेले मने रखो दरकार पड़े मु मोय छाड़ी रु खंडे पड़ी जाई तुमको काठ गोडा गोटा आ सटी छिड़ाई कहबी तमे तम भाउज को सहित मिसी जौतुक लभरे मते मारी देवा पई चेष्टा करू बहुमा जो माटी तुलसी गछ उठे से माटी बिछुआती गछ भी उठे तुलसी गछ को समस्त आदर करती हेले बिछुआती को समस्त घृणा करते तमाने तमे कहछ मु गोटे बिछुआती देड़सुर ही तमे भाई मो को कमेंट करछ तुम के लाज लागुनी तम बोली देड़सुर को खाली चप्पल मारिया किछ कहन बोले तो मुहटा बहुत बड़ी जाई छी हां ए सुन जोतारे मारिबा तो दूरर कथा खाली छुइलु ताको छुइलु देखिबा जदी मो तो मुह भागी न देई छी ओने पत्थर सब सहीब नहले ए घर भांगी जीव भागी जाओ ता बोली मो सामने रे से मो स्वामी को एमिति कथा कहिबो अरे को स्त्री करता स्वामी रो अपमान सही पारे अरे एको नहीं तमे स्त्री नुह तमे होसो मां अरे पिला मानक खुशी रे हमर खुशी से मानक कहले तांकर मन दुख हबने पिला मानकर मन दुख हबो बोली से जोथारे मारी लेबे मु किछि कहबिनी मु हे गीता हे मार लो गीता ए मोळी मुटिया लोकटा को मन इच्छा जोतारे मार हां मु मारिबी देखिबी मोर किया कोन करिबो मारो मारो बहुमा
अरे अटकी गल कहीं मार खरा वर्षा शीत काकर खाई खाई हे अमर दास पिठीटा पत्थर पलटि जाइछि पत्थर को मारिले से कौन किसी कहब मार मार बहुमा एमिति आखिर सस्ता लुह गड़े एक्टिंग करबा किछि दरकार नहीं एटा तुम गां ड्रामा नुहे जे लोक माने तुम आखिर लुह देखे ताली मारिबे सुना तुम बले बाच्य लोकन सहित रहिबा पई मोर आदौ इच्छा नहीं हम भाग दे दियो आमे हमर अलगा रहिमी हाँ भाई भाग जेते भाई सेते घर मो स्त्री जते चाहू तुम सहित एकाठी रहा मु केमी घर एकाठी रही पुणी सकाଳେ उठी गोटे बंधियार मुह चाहबी तमें कहीं चुक्ति कर जाओ भीतर को जाओ ठीक अच्छे ठीक तमें जदि कहछ मु चुप रहिबिनी तमें मो स्वामी चुप रहिबी अच्छा तमें कहछ मु चुप रहि जाउछि किंतु एमान को कहि दियो आज ये संपत्ति भागवा दरकार लुहा खंड हो आलमीरा रहिले घरर मर्यादा बढ़े और सुना सुना खंड ही बाहर पड़ी रहिले तार मूल्य बढ़े ना उपदेश उपदेशटा खाली बोहू मां को नुहे तथापि कही दउछि पप्पू हे पप्पू भाईटा परा तमे अरे सबु कह हमर ठारू अलगा हेछि अरे पप्पू सतरे तमे हमर ठारू अलगा हेछि नहीं भाउजो गोटाए घरे दीटा चुली रे दीटा हांडी बसिबो सेरक चाउल दी भाग हेछि अरे तमे सब सीना दे भाग करि दबो हेले मु कोड करिबि रे मु कोड मोरे पड़त कालीटा को दी भाग करि देबे नहीं भाउजो नहीं तमें सेମିତି कहनी ओ माँ बापा गोटे कब अलगा रही शांति रही पार हेले मु अलगा हवा चाहूची मत भिन्न कर दियो भाई मु भिन्न हेबी कौन कहलू ए पप्पू कौन कहलू अरे तू भिन्न हबू अरे काहे की तमें कहलो सानो भाई भाई भाउज को दुख देखी तमें सही पारुछ हो भाई तम स्त्री पाई ए घर को पुलिस आसीबो मो स्त्री पाई एमानक आखिर लुह झरिबो एमानक शांति रे रखिबा को जाए हमें भिन्न होई गले केती गण हाँ भाई आम पाई तुम बहुत करिछ हेले आमे सब बास आला परे तुम मनरे कष्ट दबु काहे पर भिन्न ही गले आम कथा आमे बुझिबु अरे कुने अरे देखो गछ मजबूत अच्छी डाल सुखी जाइनी कि झड़ पवन नहीं हेले बसाटा डालू छिंडा बसला तमें माने सब अलगा हब तमें माने मो ठारू अलगा हब ये घरे पाचेरी उठिब मु तुम बड़ भाई कहूँ अरे खाम खेली रे कहूनी गुरुत्व दे कहूँ आज आम अलगा हवा आज तमें माने मो ठारू अलगा हवा तमें कौन पागल हो गल तमें कौन सतरे भिन्न हबो हाँ भिन्न हेबी भिन्न हेबी भिन्न हेबी
अरे दी भाई जिते बेले चाहूचंती मु कौन एकुटिया चाहिए एकाठी रही पारे अरे माने पुओ नुहंती हे माने भाई हे मानकर भाग दरकार अरे शुण मु भाग करुछि हे पटटा तोर हाउ ए पटटा तो हाउ ए मझीटा आमर माने मोर हाउ तो भाउजर अरे मु तो आठुकुड़ा मरीगले मो मुहरे पानी दो तुम्हें माने मो मुहरे पानी दब से भरोसा मोहर नेहला भाई ओडिशा को सरी नुह अरे आम भाग ये मझीटा अरे उठा आम स्वामी स्त्री शोई जाऊछु ये मझीरे तुम आम ऊपर पाचरे उठा इटा बाली सीमेंट पत्थर तुम जो इच्छा से पाचरे उठा एकुने अरे आस आम आम भाग नवा अरे शोई गले जी माटी मिल मरी गले से माटी भी मिल अरे आस हमें आम भाग नवा समय सुने भसे मनीष कठी पने बाट भूल जाए ठिकाना पाएनी समय सुने भसे मनीष कठी पने बाट भूल जाए ठिकाना पाएनी कथा मने मने कथा बटू तपसादे मन कथा मने मने कथा बटू तपसादे जीवन गिरी जीवन हे अंगारा जाने पंछी खाना जगह जाने पंछी खाना जगह जाने देह बहुत खराब कादुआरे सुनी कथा तो रखुन मोर एतिकी कथा अरे देखो दीपट अखा आमको मिल जाए अरे देवेनी मुखरा तांको बड़ भाई तांको पाली पोषी मनीष कर अरे भाग करी खाइबाकू भी दौरान अरे नहेले तांको भाग पाइबे केमिति एकुने अरे मु सिना भाग करी खाऊनी हेले तमे काई खाऊन जे कौन कहलो मु खाइबी 3 दिन हो गला तमे एठी पड़ी रहिछ मुह को पानी न पाइबी नौना हाउ मो पेटटे कोन एमिति पड़ी जाउछि जे मो खाई देबी अरे देखिलो से पिला दीटा भी एठी पड़ी छथि अरे को नहीं अरे आमे न खाइले नहीं अरे तांको थरे उठे कोई दियो अरे उठा तांको अरे उठा हे अभी अभी अरे उठो हे पप्पू अरे उठो मसु
ସୁନାଟା ପରା 2 ଦିନ ହେଲାଣି ତମେ କିଛି ବି ଖାଇନ। ଆରେ କିଛି ଖାଇଦିଅ। ଦେଖିଲ ନ ଖାଇ ନ ପିଇ ତମ ମୁହଁ କେମିତି ଶୁଖି ଯାଇଛି। ଭାଉଜ 2 ଦିନ ହେଲା ତମେ ବି କିଛି ଖାଇନ, ହେଲେ ଆମେ ଖାଇବୁ କେମିତି? କେମିତି ଆମେ ଖାଇବୁ କୁହ? ଆଗେ ତମେ ଘରକୁ ଯା, ତାପରେ ଯୋଉ କଥା। ଭାଇ ଆମ କଣ ଟିକେ କହିଦେଲି ବୋଲି ତମେ ଏତେ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ହେଇଗଲ। ଉଠ ଭାଇ ଉଠ, ଖାଇଦିଅ। ଚୁପ୍ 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 ଚୁପ୍, ପାଟି ଜମା କରନି। ଆରେ ଆସ ଆଗ ଖାଇଦିଅ, ତାପରେ ଯାଇ ଯୋଉ କଥା। ଆରେ ଆସ ଖାଇଦିଅ। ଆରେ ଆସ, ନିଅ ନିଅ ନିଅ, ଖାଇଦିଅ ଖାଇଦିଅ। ଆରେ ଖାଇଦିଅ, ଆରେ ଖାଇଦିଅ। ଆରେ ଆରେ ଟିକେ ଶୀଘ୍ର ପାଣି ଆଣ ରେ। ତମ ସାହସ ତ କମ୍ ନୁହେଁ। ତମେ ମୁହଁ ଧୁଆଇବ ମୋ ଭାଇଙ୍କ ଉପରେ ଗୁଣବୁତ ପାଣି ପକାଉଛ। ଅଧିକା ଭାତୃଭକ୍ତି ଦେଖାଉନି। ଆଗ କଥାଟା ବୁଝି ସାର, ତାପରେ ଯାଇକି କହିବ। ଆରେ ବାବା, ମୁଁ ସକାଳୁ ଉଠି ମୁହଁ ଧୋଇଥାନ୍ତି କୋଉଠି, ଆଉ ଗୁଣବୁତ ପାଣି ପକେଇଥାନ୍ତି କୋଉଠି? ତମ ଭାଇ ତ 2 ଦିନ ହେଲାଣି ଏଇଠି ଜଗିକି ବସିଛନ୍ତି। ତାଙ୍କୁ କହୁନା ସେଠୁ ଚାଲିଯିବେ, ତାନରେ ଏଣିକି ଅଇଁଠା ପାଣି ଆଣି ଫୋପାଡ଼ି। ଆରେ ଏଠି ଯୋଉ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହେଇଛି ତାକୁ ଆମେ ସମାଧାନ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ, ହେଲେ ତମେ କୋଟା ଘାରେ ଚୂନ ଦଉଛ। ତମେ କଣ ଭାବୁଛ ଆମେ ସବୁ ଏଠି ମରିଯାଉ? ଆପଣମାନେ କାହିଁ ମରିବେ? ଆମେ ତ ଏଠିକି ମରିବା। ତମେ ଯଦି ସେଦିନ ମୋ ହାତରେ ଶଙ୍ଖା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇ ନଥାନ୍ତ, ତାହେଲେ ମୋ ଭଲ ପାଇବାକୁ ଜାବୁଡ଼ି ଧରି ମୁଁ କଣ ଏ ସମାଜରେ ବଞ୍ଚି ପାରିଥାନ୍ତି? ମିତା, ଏଇ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ନାରୀର ମନ ବୁଝିପାରେନି। ତାହେଲେ ତୁ କଣ ଚାହୁଁଛୁ? ଦେଖ, ତମେ କଣ ମୋ ଦେହରେ ଡୋନାର ପ୍ରତିଛବି ଦେଖିପାରୁନ? ମୁଁ କଣ ତମ ଡୋନା ହେଇପାରିବିନି? ମିତା, ଆରେ ତୁ ଏସବୁ କଥା କଣ କହି ଯାଉଛୁ? ମୁଁ ତ ବିପ୍ଲବ ଭାଇ। ମୁଁ ଗୋଟେ ନାରୀ, ମୋ ଦେହଟା କାଠ ପତ୍ରରେ ଗଢ଼ା ନୁହଁ। ଆରେ ସେମାନେ ଆମକୁ ଯଦି ବୁଲି ସଂସାର କରିପାରିଲେ, ତାହେଲେ ଆମେ ପାରିବାନି କାହିଁକି? ଛି ଛି ଛି, ମିତା ତ ମନଟା ଏତେ ନିଚ। ଏଇ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁର ମୋ ମନଟାକୁ ନିଚ କରିଦେଇଛି। ଓ ଷ୍ଟପ୍ ଇଟ୍। ତୋର ମନେ ରଖିବା ଉଚିତ ତୋ ଆଉ ମୋ ଭିତରେ ପଣ୍ଡୁ ଆଉ କୁନ୍ତିର ସମ୍ପର୍କ। ପଣ୍ଡୁ ଆଉ କୁନ୍ତି ହେଉଛନ୍ତି ମହାଭାରତର 2ଟି ସମାନ୍ତରାଳ ସରଳରେଖା। ଆଉ 2ଟି ସମାନ୍ତରାଳ ସରଳରେଖାର ଯେମିତି ମିଳନ ଅସମ୍ଭବ, ଠିକ୍ ସେମିତି ତୋ ଆଉ ମୋ ଭିତରେ ମିଳନ ଅସମ୍ଭବ। ମାନୁଛି ମୁଁ, ପଣ୍ଡୁ କୁନ୍ତିର ମିଳନ ଅସମ୍ଭବ। ହେଲେ ତମେ କହିଲ ବିପ୍ଳବ ଭାଇ, ପଣ୍ଡୁ ମରିଯିବା ପରେ କୁନ୍ତି କଣ ତା ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରକୁ ସାଇତି ରଖିଥିଲା? ଆଉ ତମେ ଯଦି ମରିଯାଅ, ତାହେଲେ ମୁଁ କଣ ମୋ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରକୁ ସାଇତି ରଖିପାରିବି? ମିତା, ଆରେ ତୁ କଣ ପାଗଳି ହେଇଗଲୁ ନା କଣ? ହଁ, ମୁଁ ପାଗଳି ହେଇଯାଇଛି। ତମ ପାଇଁ ଯଦି ଏ ଶଙ୍ଖା ସତ, ଏ ସିନ୍ଦୁର ସତ, ତାହେଲେ ଆମେ ସଂସାର କରିପାରିବାନି କାହିଁକି? ମିତା, ମୋ ଥରେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। କଣ ବୁଝିବି? ତମେ କଣ ପୁରୁଷ ନୁହଁ? ତମ ଦେହଟା କଣ ରକ୍ତ ମାଂସରେ ଗଢ଼ା ନୁହଁ? ତମେ କଣ ମୋ ସହିତ ମିଶି ପାରିବନି? ଆସ। ମିତା ନା, ଆରେ ଏସବୁ କଥା ଶୁଣିବା ମୋ ପାଇଁ ପାପ। ତାହେଲେ କୌଣସି ଭଉଣୀ ତା ଭାଇ ହାତରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବନି। ତାହେଲେ ମୁଁ ଏଇଆ ବୁଝିବି, ତମେ ପୁରୁଷ ନୁହଁ, ତମେ ହଉଛ ଗୋଟେ କାପୁରୁଷ। I hurt you. ହାରିଗଲି ବିପ୍ଳବ ଭାଇ। 7 ଜନ୍ମ ପାଇଁ ମୁଁ ହାରିଗଲି। ତମ ଭାଇ ପଣିଆ ସହିତ ବାଜି ମାରି ମୁଁ ଜିତି ପାରିନି। ହଁ, ତମକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଏସବୁ ଥିଲା ମୋର ନାଟକ। ହଁ, ନାଟକ। ଏ ଦୁନିଆଟା ଗୋଟେ ମହାନାଟକ। ହେଲେ ତମେ 2 ଜଣ ଏ ବୁଢ଼ାଟା ପାଇଁ ମିଛ ଅଭିନୟ କଲ କାହିଁକି? ସବୁ ଶୁଣିଛି ରେ ମା।
ମୁଁ ସବୁ ଶୁଣିଛି। ବାପା ବିପ୍ଳବର ମିଛ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧି ତା ସହିତ କେମିତି ସଂସାର କରିଛୁ ମୁଁ ସବୁ ଦେଖିଛି। ବାପା ମଉସା ସେଦିନ ଯଦି ମିତାର ପାପକୁ ମୋ ମୁଣ୍ଡକୁ ନେଇ ନଥାନ୍ତି ନା ମିତା ବଞ୍ଚିଥାନ୍ତା ନା ତମେ ବଞ୍ଚିଥାନ୍ତ। ମୁଁ ତ ଗୋଟାଏ ମଲା ଗଛ, କାହାକୁ ଛାଇ ଟିକେ ବି ଦେଇପାରିବିନି। କା ଜୀବନ ଜୁରେ ଖଣ୍ଡେ କାଠ ହୋଇ ଜଳି ପାଉଁଶ ହେଇଗଲେ କ୍ଷତି କ'ଣ ମଉସା? ଆରେ କିଏ କହୁଛି ରେ? ଆରେ କିଏ କହୁଛି ତୁ ଗୋଟିଏ ମଲା ଗଛ? ଆରେ ତୁ କେବେ ମଲା ଗଛ ହେଇପାରୁନା। ମୋ ଝିଅର ସବୁ ପାପକୁ ମୁଣ୍ଡରେ ନେଇ ତୁ ଆମ ବାପ ଝିଅଙ୍କ ପାଇଁ ପୁଣ୍ୟର କଳ୍ପବଟ ପାଲଟି ଯାଇଛୁ। ଆରେ ମୋଠୁ ତତେ କେହି ଅଲଗା କରିପାରିବେନି। ଏ ବାପର ଛାତି ଭିତରେ ମୁଁ ତତେ ଜାବୁଡ଼ି ଧରିବି। ଆମ ଘରକୁ ବୋଧେ କିଏ ଆସିଛି। ତମେ ବିପ୍ଳବ ଭାଇ ନେଇ ଶୀଘ୍ର ଘର ଭିତରକୁ ଯାଅ। ଯାଅ ଶୀଘ୍ର। ବିପ୍ଳବ ଆସ ଭିତରକୁ ଆସ।